दिल की आत्मा से जो शब्द कहे गए हैं वो पेश है सिंधी में आपके सामने सिंधी फाइल्स की एक झलक। गांधीधाम डे 75 साल पाकिस्तान का धिकारे कढिया विया। 50 लख खां मथे सिंधी, हिंदू, जैन, राजस्थानी, गुजराती, कच्छी, ठक्कर ग़लती कंहिंजी ख़बर न आहे। पंहिंजो मुल्क छॾे करे जॾहिं हिंदुस्तान में आया त सरदार उन्हनि खे हिकु शहर ॾिनो, सरदार गंज। अॻियां हली करे जंहिंजो नालो पोइ बदिलाए करे रखियो वियो गांधीधाम। अॼु 75 साल आज़ादी जा मनाए रहियो आहे गांधीधाम। झूलेलाल मंदिर, SRC लिमिटेड, गांधीधाम चैम्बर ऑफ कॉमर्स, गांधीधाम नगर पालिका, गांधीधाम सिंधी समाज, राष्ट्रीय सिंधी समाज, गांधीधाम झूलेलाल सेवा संस्था सिंधी समाज, सिंधी सदाबार चैरिटेबल ट्रस्ट, कच्छ मित्र ऐं उन सां गॾोगॾु घणी नंढियूं वॾियूं संस्थाऊं मिली करे सुबुह जो 3000 खां मथे ॿार मैराथन में निकिता। भाई प्रताप ते श्रद्धांजलि ॾिनी वई। उन खां पोइ गांधीधाम कोऑपरेटिव बैंक जी टी ब्रांच गुरुकुल में उद्घाटन कयो वियो। उन खां पोइ गांधीधाम झूलेलाल मंदिर में श्री शंकर लालवाणी MP इंदौर खां हिते ख़ासि पधारिया। उन्हनि जो सन्मान कयो वियो ऐं गॾोगॾु क्रिकेट मैच 14 टीम्स सॼे गुजरात मां सिंधी लीग मैच, क्रिकेट मैच आदिपुर गोपाल स्टेडियम मैत्री ग्राउंड ते कई वई ऐं जंहिंजो पूर्णाहुति जो कार्यक्रम अटेंड करण लाइ श्री शंकर लालवाणी अॼु आया हुआ। उन खां सवाइ घणेई ॿिया शहर जा कार्यक्रम थिया। अचो त ॾिसूं उन गांधीधाम जी हिकु कहानी, कुझु तस्वीरूं जेको तव्हांजे साम्हूं मौजूदु आहे। हिकु संगीत परे गीत सां गॾु जपिया थो मां जपी थो तूं, इहो नालो मिठो आहे। जपिया थो मां जपी थो तूं, इहो नालो मिठो आहे। साईं झूलेलाल जो नालो मिठो संसार खां आहे। सचे झूलेलाल जो नालो मिठो संसार खां आहे। जपिया थो मां जपी थो तूं, इहो नालो मिठो आहे। जपिया थो मां जपी थो तूं, इहो नालो मिठो आहे। इनय नाले में भक्तिया, इनय नाले में शक्तिया, इनय नाले में भक्तिया। मिले पापन कथी मुक्ति, मिले पापन कथी मुक्ति, इहो नालो मिठो आहे। जपिया थो मां जपी
पीतो तू इहो नालो मिठो आहे। साईं झूलेलाल जो नालो मिठो संसार खां आहे। सचे झूलेलाल जो नालो मिठो संसार खां आहे। जपिया थो मां जपी थो तू इहो नालो मिठो आहे। सजे संसार खां प्यारा इन्हीअ नाले जी महबूद सजे संसार खां प्यारा। जपियो जे सारी दुनिया आ जपियो जे सारी दुनिया आ इहो नालो मिठो आहे। जपिया थो मां जपी थो तू इहो नालो मिठो आहे। साईं झूलेलाल जो नालो मिठो संसार खां आहे। सचे झूलेलाल जो नालो मिठो संसार खां आहे। जपिया थो मां जपी थो तू इहो नालो मिठो आहे। थिए जीवन में जो सपनो अगर चाहे तो मानिश तू थिए जीवन में जो सपनो। तू हर दम जप पयो अंजुम तू हर दम जप पयो अंजुम इहो नालो मिठो आहे। जपिया थो मां जपी थो तू इहो नालो मिठो आहे। साईं झूलेलाल जो नालो मिठो संसार खां आहे। सचे झूलेलाल जो नालो मिठो संसार खां आहे। जपिया थो मां जपी थो तू इहो नालो मिठो आहे। जपिया थो मां जपी थो तू इहो नालो मिठो आहे। जपिया थो मां जपी थो तू इहो नालो मिठो आहे। जपिया थो मां जपी थो तू इहो नालो मिठो आहे। साईं झूलेलाल जो नालो मिठो संसार खां आहे। सचे झूलेलाल जो नालो मिठो संसार खां आहे। जपिया थो मां जपी थो तू इहो नालो मिठो आहे। जपिया थो मां जपी थो तू इहो नालो मिठो आहे।
भक्तिया, इन नाले में शक्तिया, इन नाले में भक्तिया। मिले पापन कथी मुक्ति, मिले पापन कथी मुक्ति, पियो नालो मिठो आहे। जप्या थो मां जपी थो तू, पियो नालो मिठो आहे। साईं झूलेलाल जो नालो मिठो संसार खां आहे। सच्चे झूलेलाल जो नालो मिठो संसार खां आहे। जप्या थो मां जपी थो तू, पियो नालो मिठो आहे। सजे संसार का प्यारा, इन नाले जी मैं माबुद, सजे संसार का प्यारा। जप्यो जे सारी दुनिया आ, जप्यो जे सारी दुनिया आ, पियो नालो मिठो आहे। जप्या थो मां जपी थो तू, पियो नालो मिठो आहे। साईं झूलेलाल जो नालो मिठो संसार खां आहे। सच्चे झूलेलाल जो नालो मिठो संसार खां आहे। जप्या थो मां जपी थो तू, पियो नालो मिठो आहे। जीवन में जो सपनों